हमारे फार्मर्स के लिए अगर इनकम को बढ़ाना है तो हमको कोई नया क्रॉप के बारे में सोचना पड़ेगा इसीलिए हमने प्रयास लगाए थे कि हम हॉर्टिकल्चर क्रॉप पे ज़्यादा ध्यान दिया जाए एंड उसके लिए हमने ये ऑर्चार्ड इस्टेब्लिश किए ਤੋ ਇਹ ਪਲਾਂਟ ਜਿ세 2-3 ਸਾਲ ਕੇ ਪਲਾਂਟ ਐਸਟੈਬਲਿਸ਼ ਹੋ ਕੇ ਇਸ ਵਿੱਚ ਫਰੂਟਿੰਗ ਵਗੈਰਾ ਆਨਾ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਮਾਰਕੀਟ ਵੈਲਿਊ ਵੀ ਇਸਕਾ ਅੱਛਾ ਹੈ, ਡੋਮੈਸਟਿਕ ਮਾਰਕੀਟ ਵੈਲਿਊ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਹੈ। ਇਸੇ ਲਈ ਇਹ ਸਾਰੇ ਕਿਫਾਇਤੀ ਰਹੇਗਾ। ਇਸ ਸਮੇਂ ਸੀ ਅਮਰitsar ਦੇ ਗੁਰਦਾਨ ਦੇਵ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਚ ਮੌਜੂਦ ਹਨ। ਦੱਸ ਦिए ਕੀ ਰਵਾਇਤੀ ਫਸਲਾਂ ਤੋਂ ਜਿੱਥੇ ਕਿਸਾਨ ਬਾਹਰ ਨਹੀਂ ਆ ਰਹੇ ਜਾਂ ਝੋਨੇ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਜਾਂ ਕਣਕ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਹੁਣ ਖਾਸ ਤੌਰ 'ਤੇ ਇੱਕ ਖੇਤੀ ਇੱਕ ਐਕਸਪੈਰੀਮੈਂਟ ਕੀਤਾ ਗਿਆ ਗੁਰਨਾਨਕ ਦੇਵ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦਈਏ ਗੁਰਨਾਨਕ ਦੇਵ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਦੁਨੀਆ ਭਰ ਦੇ ਵਿੱਚ ਸੁਨਹਿਰੀ ਅੱਖਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਨਾਮ ਲਿੱਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਇਸ ਤੇ ਵਿੱਚ ਕਈ ਐਕਸਪੈਰੀਮੈਂਟ ਹੋਏ ਨੇ ਮਗਰ ਇੱਕ ਖਾਸ ਐਕਸਪੈਰੀਮੈਂਟ ਜਿਹੜਾ ਹੋਇਆ ਕਿ ਜਿਹੜੀ ਫਸਲ ਅਸੀਂ ਪਹਾੜਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਆਮ ਤੌਰ ਤੇ ਦੇਖਦੇ ਸੀ ਹੁਣ ਸ਼ਹਿਰ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਦੇ ਵਿੱਚ ਗੁਰਨਾਨਕ ਦੇਵ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਉਗਾਏ ਜਾਏਗੀ ਜੀ ਹਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ ਐਪਲ ਦੀ ਖੇਤੀ ਜੋ ਕਿ 골ਡਨ ਐਪਲ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦਾ ਐਕਸਪੈਰੀਮੈਂਟ ਕੀਤਾ ਗਿਆ ਜਿਸ ਨੂੰ ਜਮਿਨੀ ਪદ્ધਤੀ ਜਿਹੜਾ ਸੰਭਵ ਕੀਤਾ ਗਿਆ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਸੰਭਵ ਕੀਤਾ ਉਹ ਸਾਡੇ ਪਹਾੜੀ ਖੇਤਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆਮ ਤੌਰ ਤੇ ਦੇਖਿਆ ਜਾਂਦਾ ਸੀ ਜਿਹੜੀ ਐਪਲ ਦੀ ਖੇਤੀ ਹੁੰਦੀ ਸੀ ਹੁਣ ਜਮੀਨੀ ਬਦਲਰ ਤੇ ਸੰਭਵ ਕੀਤਾ ਕਿਵੇਂ ਸੋਚ ਆਈ ਕਿਵੇਂ ਮਨ ਦੇ ਵਿੱਚ ਆਇਆ ਇਸਰ ਅ ਦੋ ਤਿੰਨ ਚੈਲੰਜ ਜੋ ਪੰਜਾਬ ਅਭੀ ਫੇਸ ਕਰ ਰਹਾ ਹੈ ਇੱਕ ਤੋਂ ਚੈਲੰਜ ਹੈ ਕਿ ਹਮਾਰੇ ਜੋ ਫਾਰਮਰਸ ਹੈ ਉਹ ਅਬ ਬਿਗ ਲੈਂਡਲੋਰਡਸ ਸੇ ਸਮਾਲ ਲੈਂਡ ਹੋਲਡਰਸ ਮੇ ਕਨਵਰਟ ਹੋ ਗਏ ਹੋਏ ਹੈ ਤੋ ਹਮਾਰੇ ਪਾਸ ਮਾਰਜਨਲ ਲੈਂਡ ਫਾਰਮਰਸ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਵੜ ਗਏ ਹੋਏ ਤੋ ਮਾਰਜਨਲ ਲੈਂਡ ਫਾਰਮਰ ਨੇ ਟ੍ਰੈਡੀਸ਼ਨਲ ਜੋ ਐਗਰੀਕਲਚਰ ਇਤਨੇ ਕਿਫਾਇਤੀ ਨਹੀਂ ਰਹਾ तो इसलिए आहिस्ता आहिस्ता लोग ना फार्मिंग छोड़ छोड़ के जा रहे हैं और कोई ज़मीन बेच देता है छोड़ के जा रहे हैं तो हमको कोई अल्टरनेटिव स्ट्रेटजी ढूंढना पड़ेगा तो एक तो ये कारण है दूसरे कारण है कि हमारे फार्मर्स के लिए अगर इनकम को बढ़ाना है तो हमको कोई नया क्रॉप के बारे में सोचना पड़ेगा एंड उस ऐसे क्रॉप हो उनको प्रॉफिट मिले क्योंकि जैसे कि आप देखेंगे कि यहाँ पर ज़्यादातर धान हो गया गेहूँ हो गया वो ट्रेडिशनल क्रॉप है उसको ग्रो करते रहते हैं उसके एम भी अटैच्ड है उसको लोग एक एश्योर्ड इनकम करके उसको ग्रो करते हैं तो हमको देखना पड़ेगा ऐसे क्रोप क्रॉप हो इकोनॉमिक्स भी उसका ठीक बैठे तो ये तो सेकेंड पॉइंट है थर्ड पॉइंट है जैसे कि हमारे फार्मर्स चाहते हैं कि यहाँ पर ऐसे क्रॉप हम लेके आएं आए जो पानी का लोड कम पड़े क्योंकि फ्यूचर के लिए पंजाब के लिए पानी एक बड़ा एक इशू होगा तो इसीलिए हम अभी से अगर कर प्रयास करें उसका टेक्नोलॉजी डेवलप करें जो कि यहाँ पर वो हो सकता है कम पानी में हो सकता है एक इस टाइप का क्रॉप हमने चौथा कारण ये है कि ऐसे क्रॉप हमको देखना पड़ेगा जिसका प्रोसेसिंग पोटेंशियल्स हो क्योंकि जैसे भी आपने देखे होंगे कोई वेजिटेबल क्रॉप होगा कोई ये हो उसका प्राइस बहुत ज़्यादा बढ़ता नहीं है जब तक प्रोसेसिंग पोटेंशियल ना हो तो प्रोसेसिंग पोटेंशियल में आपको आप देखेंगे कि इसका अच्छे फाइनेंशियल डिविडेंड मिलता है तो इस सारी चीज़ को फिट करता है हॉर्टिकल्चर क्रॉप्स तो हॉर्टिकल्चर क्रॉप हम प्रमोट करना चाहिए पंजाब में एंड उसके ऊपर रिसर्च करना चाहिए तो इसीलिए हमने प्रयास लगाए थे कि हम हॉर्टिकल्चर क्रॉप पे ज़्यादा ध्यान दिया जाए एंड उस ਕੇ ਲਈ ਅਸੀਂ ਇਹ ਆਰਚਰ ਡੈਸਟੈਬਲਿਸ਼ ਕੀ ਜੇ ਐਪਲ ਖੇਤੀ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਕਿਸ ਮੌਸਮ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀਤੀ ਜਾ ਸਕਦੀ ਹੈ ਇਸ ਦਾ ਚਾਰਡ ਜੇ ਗੱਲ ਕਰੀਏ ਕਿੰਨੀ ਜ਼ਮੀਨ ਦੇ ਵਿੱਚ ਕਰ ਸਕਦੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਕਿਉਂਕਿ ਗਿਆਨ ਦੀ ਲੋੜ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਰਵਾਇਤੀ ਫਸਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੁਣ ਤੱਕ ਧਿਆਨ ਦਿੱਤਾ ਮਗਰ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਨਵਾਂ ਇੱਕ ਐਕਸਪੈਰੀਮੈਂਟ ਕੀਤਾ ਕਾਮਯਾਬ ਕਿੰਨੇ ਹੱਦ ਤੱਕ ਹੋ ਗਿਆ ਤੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ कि पता होना चाहिए था कि इस तरह की खेती जड़ी है किस मौसम के बिच करनी चाहिए ये जो क्रॉप है ये आप ज़्यादातर जो प्लांटेशन हम करते हैं ये डोरमेंट सीजन में करते हैं जैसे दिसंबर हुआ जनवरी हो इसमें लगाते हैं एंड उसके बाद ये इसका जो वेजिटेटिव ग्रोथ है वो जब विंटर ख़त्म हो जाता है वेजिटेटिव ग्रोथ शुरू हो जाता है तो ये प्लांट जैसे दो तीन साल के प्लांट इस्टबलिश होके इसमें फ्रूटिंग वगैरह आना शुरू हो जाता है चौथा पाँचवा साल के अच्छे प्रोडक्शन ये देना शुरू कर देता है तो इसीलिए जिसको भी लगाना है ये डेंस प्लांटेशंस है तो इसमें आप लगा सकते हैं कम एरिया में बहुत ज़्यादा पौधे भी आ जाएंगे डॉवार पौधे हैं मेंटेनेंस भी ईजी है तो ये सारे संभव है एंड बहुत ज़्यादा इसमें केयर की भी लोड नहीं है एंड ये आप बड़े अच्छे से इसमें ऑर्गेनिकली इसको भी ग्रो कर सकते हैं एंड जो मार्केट वैल्यू भी इसका अच्छा है डोमेस्टिक मार्केट वैल्यू बहुत अच्छा है तो इसीलिए ये इस सारे किफ़ायती रहेगा ਇਹ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਕੀਟਨਾਸ਼ਕ ਹਰ ਇੱਕ ਫਸਲ ਤੇ ਲੱਗਦੇ ਆ ਤੇ ਕਿੰਨਾ ਕਾ ਚਾੜੇ ਦਾ ਮਿਲ ਜਾਂਦਾ ਤੇ ਕੋਈ ਸਪਰੇ ਵਗੈਰਾ ਦਾ ਵੀ ਯੂਜ਼ ਹੁੰਦਾ ਇਹਨਾਂ ਜੀ ਅੱਜ ਕੇ ਟਾਈਮ ਮੇ ਬੜਾ ਝੁਕਾਓ ਲੋਕਾਂ ਦਾ ਹੈ ਆਰਗੈਨਿਕ ਫਾਰਮਿੰਗ ਦੇ ਤਰਫ ਹੈ ਐਂਡ ਇਸ ਪੌਦੇ ਕੇ ਅਗਰ ਧਿਆਨ ਲਿਆ ਜਾਏ ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਟਿਸ਼ੂ ਕਲਚਰ ਪlant ਹੈ ਇਤਨਾ ਜਲਦੀ ਇਸ ਮੇ ਕੋਈ ਬਿਮਾਰੀ ਆਤੇ ਨਹੀਂ ਹੈ ਔਰ ਰੂਟਸਟਾਕ ਅਗਰ ਅੱਛਾ ਹੈ ਤੋ ਇਹ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਪ੍ਰੋਡਕਸ਼ਨ ਵੀ ਅੱਛਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਡਿਜ਼ੀਜ਼ ਕੋ ਵੀ ਥੋੜਾ ਸਾ ਫਾਈਟ ਕਰ ਲੇਤਾ ਹੈ एंड ग्रोथ भी अच्छा हो जाता है एंड जब इसको फर्टिलाइजेशन जो फर्टिलाइजर जो अप्लाई करते हैं इसका एक स्केड्यूल बनाना पड़ेगा उसके हिसाब से इसको अप्लाई करना पड़ेगा नेचुरल बहुत मीनस आगे हुए हैं जो कि छोटे मोटे प्रॉब्लम को हैंडल कर ही लेता है बड़ी तरह दियाँ वरायटिया हो गई मगर थोड़े तो वालों किस वरायटी का एक्सपैरिमेंट किया गया तो इस दी खास है एक्चुअली uh, uh, आप देखेंगे कि जो एप्पल फार्मिंग करते हैं एक ट्रेडिशनल एरिया है जहाँ एप्पल फार्मिंग होता है फ़ॉर एग्जांपल आपका कश्मीर हुआ हिमाचल प्रदेश हुआ ये ट्रेडिशनल एरिया है जहाँ पर ठंड ज़्यादा पड़ता है तो ठंड uh, के टाइम में इनकी uh, ये uh, वहाँ पर कल्टीवेशन होता है बट जो नॉन ट्रेडिशनल एरिया है आप देखेंगे आज ये आहिस्ता आहिस्ता स्प्रेड करता जा रहा है पंजाब में भी हमने देखे बहुत सारे ऑर्च इस्टिश होना शुरू हो गया हुआ है कुछ उत्तराखंड में भी इस्टाब्लिश हो रहा है कुछ यूपी में भी इस्टाब्लिश हो रहा है अलग अलग जगह में अभी लोग करना शुरू किए एंड आपको ज़्यादा क्रेडिट इसके लिए जाता है आप लोग इसको स्प्रेड करते हो मैसेज को तो लोग आगे उनको जिनको जानकारी मिलता है एंड उसके बाद ये ग्रो करते हैं तो जैसे हम लोग यहाँ पर जब ग्रो किए तो फार्मर्स को पता चला कि ये अमृतसर कंडीशन में भी हो सकता है तो अमृतसर में लगाए हमारे पार्टनर्स हैं साथी हैं वो हमारे स्टार्टअप्स हैं तो वो उनको जब पता चला कि यहाँ पर हो सकता है तो वो भी नर्सरी में प्लांट्स लाना शुरू कर दिए प्लांट्स ग्रो करना शुरू कर दिए हमारे पास एक टिश्यू कल्चर फैसिलिटीज है जैसे रूट स्टॉक भी हम बना रहे हैं यहाँ पर तो वो होने से आगे फार्मर्स को इसमें सुविधा होगा नर्सरी मैन बहुत सारे जुड़ गए हमारे यहाँ पर हमारे अमृतसर के आस पास है हमारे नर्सरी जो है वो भी ये प्लांट पौधा देना शुरू कर दिए वे ऑर्चर्ड इस्टेब्लिश करना शुरू कर दिए अरे खुशी होता है कि लोग इसको अडॉप्ट कर रहे हैं डॉक्टर uh, साहब सवाल है कि, कि किसान ने किसाना तक पहुँच करनी हो किस तरह मुलाकात कर सकते हैं किस तरह जानकारी हासिल कर सकते हैं तो? uh, हमारे लिए तो uh, किसान भाई जितना ईजीली पहुँच सकते हैं आसपास uh, जैसे अमृतसर में हैं बा आसपास एरिया से हैं तो हम गुरु नानक देव यूनिवर्सिटी ए छठे रोड पे है यूनिवर्सिटी एंड इसमें एग्रीकल्चर विभाग है एंड एग्रीकल्चर विभाग में आ, आ सकते हैं कॉन्टैक्ट कर सकते हमारे यहाँ जसप्रीत साहब हैं जो फार्म देखते हैं तो उनको भी कॉन्टैक्ट कर सकते हैं मेरे को भी कॉन्टैक्ट कर सकते हैं एंड मेरे नंबर वगैरह सारे वेबसाइट में है मेरे नाम प्रताप कुमार पति है एंड uh, मैं यहाँ पर एग्रीकल्चर भी देखता हूँ बायोटेक्नोलॉजी डिपार्टमेंट भी देखता हूँ तो कोई भी फार्मर्स किसी भी टाइम में हमने बीच बीच में फार्मर्स को बुला भी लेते हैं कभी कोई मीटिंग्स वगैरह होता है तो फार्मर्स को हम बुला लेते हैं उनकी सलाह भी लेते हैं उनका भी हम देखते हैं उनको क्या क्या परेशानी हो रहा है एंड कैसे वो परेशानी को हम सॉल्व कर सकते हैं उसके ऊपर कैसे रिसर्च कर सकते हैं इसके ऊपर भी हम ध्यान देते हैं सवाल है कि तुम एज ए डॉक्टर सीनीय डॉक्टर विग्ञानी खेती बाड़ी विभाग के तो किसानों को कि मैसेज देना चाहते हो जो कि रवायती फसलों दूर नहीं जा रही क्योंकि पानी ज़रा हर रोज़ रोजा हो रहे आ, दो तीन चैलेंज है जो उसके कि किसान भाइयों के साथ मैं भी बात करता हूँ वो मेरे को भी बड़ा अच्छा सलाह भी देते हैं तो एक तो किसान के लिए बड़े दिक्कतें होता है कि आगे पानी की दिक्कतें हैं तो ग्राउंड वाटर में प्रॉब्लम है आिस्तना नीचे जाता जा रहा है ग्राउंड वाटर और दूसरा चीज़ की अभी क्लाइमेट चेंज भी हो रहा है कभी बारिश के सीजन में गर्मी भी पड़ जाता है तो उनके लिए एक अनप्रडिक्टेबल सिचुएशन बना हुआ है एक तो ये है उनके दिक्कतें होता है दूसरा दिक्कतें होता है जमीन का अभी उनका लैंड जो है वो कम होता जा रहा है जिसको कि हम मार्जिनल फार्मर्स बन गए हुए हैं तो उनके लिए एग्रीकल्चर थोड़ी सी इतना प्रोफिटेबल नहीं रह रहा है तीसरा जो उनको लिए प्रॉब्लम आता है कि वो देखते हैं कि खुद ही हम अगर स्प्रे करें बहुत सारे केमिकल्स स्प्रे करें वो करें वो एक किस्म की तो वो जहर है तो वो हमारे ये हेल्थ को ख़राब करेगा तो इसीलिए ऐसे कोई फसल हो जिसमें कि कम ਸਪਰੇ ਕਰੇ ਹੋਰ ਕਮ ਇਹ ਮੇ ਹਮ ਕਰ ਸਕੇ ਔਰ ਆਰਗੇਨਿਕਲੀ ਗ로우 ਕਰ ਸਕੇ ਉਸਕਾ ਮਾਰਕੀਟ ਵੈਲਿਊ ਵੀ ਬਹੁਤ ਬੜਾ ਪੋਟੈਂਸ਼ੀਅਲ ਹੈ ਤੋ ਇਸੇ ਲਈ ਫਾਰਮਰਸ ਕੋ ਮੈਨੇ ਮੇਰਾ ਇਹ ਹੈ ਕਿ ਉਹ ਇਸ ਟਾਈਪ ਕੇ ਕੋਈ ਅਡਾਪਟ ਕਰੇ ਸਟ੍ਰੈਟਜੀ ਅਡਾਪਟ ਕਰੇ ਕੀ ਆਉਣ ਵਾਲੇ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਸੇਬ ਉਗਣਗੇ ਉਹ ਪੰਜਾਬ ਦੇ ਲੋਕੀ ਖਾ ਸਕਣਗੇ ਨਾ ਕਿ ਬਾਹਰ ਦੇ ਸੇਬ ਜਿਹੜੇ ਕਿ ਪਹਾੜੀ ਇਲਾਕਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੁਣ ਜ਼ਮੀਨੀ ਪੱਧਰ ਤੇ ਵੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਵਿਕਾਸਤੀ ਹੋਣੀ ਉਹ ਬਹੁਤ ਬੜੀਆ ਚੀਜ਼ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਡੋਮੈਸਟਿਕ ਮਾਰਕੀਟ ਮੇ ਆਪ ਦੇਖੇਗੇ ਕਿ ਬਹੁਤ ਲੋਡ ਹੈ ਐਪਲ ਕਾ ਔਰ ਇਹ ਉਹ ਵੀ फुलफिल होता है चाहे हिमाचल से आ रहा है चाहे जम्मू से सॉरी कश्मीर से आ रहा है तो वो मार्केट कैप्चर करता है अगर हमारा फार्मर्स खुद ही यहाँ पर ग्रो करें तो उसका तो मार्केट रहे ही रहेगा ही रहेगा एंड उसके बाद भी ये प्रोसेसिंग वैल्यू है तो ये बहुत बढ़िया रहेगा प्रैस बिल्कुल सन डॉक्टर पी के पति जिन्होंने गलबात की उन्होंने वालों कहा गया कि जी एप्पल खेती एक पंजाब भर के ਜਿਹੜਾ ਜ਼ਰੀਆ ਬਣ ਸਕਦਾ ਕਿਉਂਕਿ ਅਕਸਰ ਹੀ ਦੇਖਿਆ ਜਾਂਦਾ ਇਹ ਪਹਾੜੀ ਫਸਲ ਹੈ ਤੇ ਪਹਾੜੀ ਇਲਾਕੇ ਦੇ ਵਿੱਚ ਉਗਦੀ ਮਗਰ ਹੁਣ ਜਮੀਨੀ ਪੱਧਰ ਤੇ ਵੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਫਸਲ ਡਾਕਟਰ ਪਤੀ ਵੱਲੋਂ ਜਿਹੜਾ ਐਕਸਪੈਰੀਮੈਂਟ ਕੀਤਾ ਗਿਆ ਤੇ ਐਕਸਪੈਰੀਮੈਂਟ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਕਾਮਯਾਬ ਹੁੰਦਾ ਦਿਖਾਈ ਦੇ ਰਿਹਾ ਤੇ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਕਿਹਾ ਵੀ ਗਿਆ ਜੇਕਰ ਮੇਰੇ ਨਾਲ ਮੁਲਾਕਾਤ ਕਰਨੀ ਹੈ ਹੋਰ ਜਾਣਕਾਰੀ ਲੈਣੀ ਹੈ ਤੇ ਮੈਨੂੰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣਾ ਐਡਰੈਸ ਵੀ ਦਿੱਤਾ ਆਪਣਾ ਨਾਮ ਵੀ ਦੱਸਿਆ ਤਾਂ ਜ਼ਰੂਰ ਇੱਥੇ ਪਹੁੰਚਣ ਤੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਫਸਲ ਨੂੰ ਆ ਜ਼ਰੂਰ ਅਪਣਾਓ ਕੈਮਰਾਮੈਨ ਨੋਜ ਦੇ ਨਾਲ ਮਹਿਮਾਨਬਦਸ ਸਮਰ ਨਿਊਜ਼ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ